तू कित तैयार हो ली सवेरे सवेरे? भूल गए? कम तै कम आज का दिन तो याद होणा चाहिए। हाँ, याद है, शुक्रवार है अर 1 अगस्त है। भाई, तेरी भी मजाक करण की आदत कोन जा। जीजा, 1 तारीख तो जरूर है, पर आज थारी शादी की सालगिरह है, इस बात नै क्यां तै भूल रहे हो? ओहो, जितने इकट्ठे हो रहे हो के तुम सारे? और क्यों ना आ लिए हम सारे, मिलण आए हैं। तेरी उम्र हो रही है, ये के सालगिरह मनाण के दिन है? क्यों, के थम बूढ़े हो गए? भाई बूढ़े हो गए, भाई बराबर के हो गए। लो, या तो थारी पेंशन, अर लो भाई, या आपकी साड़ी। भूलो कोनी तुम कदे। सारे इकट्ठे ले रहे हैं। अरे मेरे को देखता हूँ भाई। थोड़े थोड़े रुपये सारे मिलाए हैं जब से। अच्छा, थारे सबकी मिली भगत है तो या। अब देख ले, बताई कोनी किसे नै भी काल। तो सरप्राइज इसे नै तो कह्या करें हैं। ठीक सै भाई, बहुत खुशी हुई। इब बताओ, के खाओगे तुम? जो आप खुआओगे वही खा लेंगे हम तो। के लाओगे रख से? जावां कोनी, बाहर चलांगे। हाँ। होटल में, उड़े रोटी पाणी खा के आवांगे, तैयार हो जाओ। के करोगे बाहर जाके? आड़े हलवा बना देगी थारी भाभी। हलवा तो सारी हाण खावां हां। कम से कम आज के दिन तो या बात ना बोले, भाभी बना देगी, बाहर खुआ लेगी मैं। मेरी बेबे तो सारी हाण बनावै खाणा, कदे इसनै भी आराम मिलणा चाहिए। चलो ना, सारे मिलके चलांगे बाहर। भाई, मधु सही कहे, ये पैर है हमारे गेले साल। ये सारे बोट एक बणन हो गए, चलना ही पड़ेगा। के बात है, साड़ी पहर के चलूं? के हो गया? इसने दिमाग लगाया था। भाई, या गलती इसकी है। न्यू बोली, मैं संभालूंगी सब, क्या है ना? गलती तो हो गया। ओहो, आपका सेट मेरे पास आ गया। तो पहन लो, की बात सै। चलो, एक और बात है। हाँ। हो जाओ। संभालन कह दे भाई, आ जाएगा, चल पड़ेंगे बैठ के सारे। ठीक है, टेम्पो बोलेगा। गाड़ी बुला रखी है आज आप खातर, स्पेशल किराया देके। आज तो इन्हें की मारनी पड़ेगी। लगवाओगे 5-4 हजार रुपये, मानना पड़ेगा। कोई बात कोनी, फिर कदे कदे लगाणे भी चाहिए। हाँ, पर चलो भाई। और इन्हें कितना भाभी, कमरा यो हमारा। तो मैं बाथरूम में जाके पहरी आती कपड़े। अक्षय। हाँ, क्या हो गया? भिवानी जा ना? हाँ, जाऊँ। तो मन्ने भी छोड़ दिए कॉलेज में। और तना धंधा में बड़ी आली होगी जाऊंगा यार। तो फिर तेरा रोज का जाणा है और तू रोज डिले करते हैं। ले चल मन्ने भी। जाना तो रोज का है, लेकिन आज मेरे काम है। जीजा देखियो, कॉलेज में ना छोड़ के आता मन्ने। क्या दिक्कत है भाई? भाई, दिक्कत बता दी मैंने, आज मैं सीधा ना जाऊंगा कि मैं और काम है। तो 2 मिनट पाछे चला जाइए, या भी उड़े जा है। 2 मिनट पाछे, पहले इन्हें बहनी छोड़ जाऊं, फिर मैं उल्टा आऊं, फिर अपना काम करूं। फिर बाइक है, जल्दी आ जाएगा, जल्दी चला जाएगा, मन्ने ऑटो कोनी मिलेगा इस टाइम पे। सारी चीज मिला है, जल्दी तो बाहर निकल के देख, नरे ऑटो चल रहे हैं। जीजा, चलो मान लिया आज तो इसने काम है, और दिन रोज नु ये बहाने टोही जा है। असली बात तो या है, यो मन्ने ले जाके राजी कोनी ना, इस कर मेरा कॉलेज के दूर है। भाई, मैं लेट हूँ, जाऊँ। और यार लेट है, तेरा काम पाछा हो जाएगा, पहला मधु ने लेके जाएगा। जा मधु। के बात हो गई थी? किम्मे ना, बालक सै, समझा दिए। मधु समझदार हो रही है, पहला बालक थी, इब इसने सोच समझ के चालना चाहिए। मन्ने अच्छा कोन लागे, नू जिद्दी लगावै जब या। जिद्दी लगावै? के कर दिया इसने? आपां समाज में रहवां हां, लोग के कहेंगे, के रिश्ता है इनका, नू अच्छे लागे हैं के ये हांडते फिरते? अरे 10 साल की ल्याया था, भूल गई के तू? अरे सारा गाम ने बेरा है, मधु इस घर की सदस्य है। मन्ने अच्छी कोन लागती या, नू खिलखिलाती, माचती हुई हांडती रहे या। उम्र है इसकी, ईब नहीं खुश होगी तो कद होगी? लोग बात बनावेंगे। के बात? छोटी छोटी बात का इतना बड़ा पहाड़ बना ले आपने, बेरा कोनी इस बात का। क्या का बनावेंगे, नू तो बता दे। आप एक बात भूल रहे हो, या बाल विधवा है। तू भी इन बातां ने मानना है। अरे बचपन में ब्याह था, वो मर गया, इसका के कसूर है? तो कुहा तो की बाल विधवा है। मैं कोन मानदा इन चीजां ने। मैं मानू। मेरे बालक का बराबर है और नुए खुश रह गया। आपां समाज में रहवां हां, समाज के हिसाब तै चालना पड़े है। कित है आपका दिमाग? मैं कोन मानदा इसे समाज ने, जो जबरदस्ती जिसने ज्ञान ही नहीं हो क्या चीज का और उस खूंटे तै बांध दे और फिर सारी जिंदगी उसकी सजा भुगतनी पड़े उसने। ठीक सै तो लोगां के ताने सुन लियो। कोई कह के दिखाओ मेरे मुंह पे। पीठ पीछे सारे बोले हैं। अरे एक दिन इसा होगा, मुंह पे ही बोल जाएंगे। तू ए बता के आंदी होगी सबने। मैं क्यों बताऊंगी? घर की बात बाहर ना बोलूंगी मैं। बात सुन ले, इस बात का मधु आगे जिक्रा भी ना करदिए। अच्छा, इब इसतै याद भी ना दुआऊं के? के याद दुआवेगी? वा तेरे माँ बाप की गलती थी, उसमें इसका के कसूर है? बाकी आप गलत करण लाग रहे हो। गलत तू करे है तेरी भाण गेली, उसकी जिंदगी है, जीण दे उसने, उसके सपने हैं। ठीक सै, मैं तो छुपा लूंगी, पर कितने दिन? एक ना एक दिन तो सच्चाई स्यामी आओगी। सच्चाई स्यामी आओगी ना, मैं समझा दूंगा उसने, अर वा मानने भी की। कौन सी बात लेके खड़ी होगी? तो सारी बात याद आवे है, मैं भूली ना हूँ किम्मे भी। तू भूलेगी ना, तो दुनिया अपना आप भूल जाएगी। अपना घर है, अपने हिसाब से चलाना आप ही ने। इतनी बड़ी बड़ी बात भूलण की ना होया करे। किम्मे बात कोनी। किम्मे बात कोनी। कौन सी वा ब्याह करके अगला घर ना गई थी, थाली में फेरे दिए थे, खत्म हुई बात वा। रहन दो, आप आदमी हो और मैं लुगाई। ठीक, सारा बेरा मन्ने। तेरे तै कोई जीत सके है के? जीत भी ना सकते थम। कितनी बात सुननी पड़े लुगाई ने, थमने के बेरा। थम तो लिकड़ जाओ बाहर ने। संदीप, ना तू घर ना आया, अर आड़े भी मुंह लटकाई बैठ्या है, के बात होगी? जी, टेंशन इतनी करड़ी हो रही है, कित तै घर ना आऊं, घर में दिक्कत बढ़ रही है। संदीप, तन्ने मैं नाम नाम का अपना कोनी कहंदा, तू मेरा अपना है। जो भी बात सै, मन्ने खुल के बता। जी, मेरा मामा की छोरी है। अच्छा। और मेरा मामा रहा गुजरे। और मेरी मामी बेचारी गरीब लुगाई है, दिहाड़ी मजदूरी करे है, तो पेट गुजारा होते हैं। रिश्ता करया था मैंने। अच्छा। और वो छोरा लाग्या डी ग्रुप में नौकरी। अरे ब्याह के रहे हैं 10 दिन। ये न्यू कह है, गाड़ी दे दोगे तो रिश्ता ले लेंगे, नहीं तो बेशक तोड़ दो। या कौन सी बात हुई? और रिश्तेदारी तै बात कोनी करी तन्ने? कर ली जी, आदमी भी इकट्ठे कर लिए, पर मानते तो कोनी। वे तो न्यू कह सिर्फ हमें चाहिए, गाड़ी चाहिए। ये तो वे गाड़ी मांगे हैं, ब्याह पाछे के बेरा रेल मांगण लग जावे। म्हारा तो वाए बात सै जी, साइकिल देण का भी होश कोनी। और तो और, गेहूं की बोरी भी उरे तै पहुंचावां हम तो। या बात सै, इस वजह तै तू चिंता में बावला हो रहा है। जै तेरी भाण का ब्याह उसे दिन हो ज्या, तो किसा करे? वो मानना कोनी जी, के किम्मे कर ल्यो, उन्हें तो गाड़ी दिखे है। मेरा कहना मतलब यो है, तेरी भाण का ब्याह अपना डिम्पल गेली हो ज्या, तो किसा करे? जी, जै इसा ही सागर बच जावा ने, न्यू मान ल्यो, हम सुख की सांस जी लेंगे कुछ साल और। नहीं तो मौत मरना पड़ेगा। कोई बात कोनी, तेरी मामी तै बात कर ले, जै उसने यो रिश्ता मंजूर हो, तो उसे दिन ब्याह करांगे। जी, मेरी बात ने मेरी मामी मोड़े कोनी, न्यू कहगी बेटा जो तू करेगा ना, अच्छा ही करेगा, गलत कोनी करे। अपना घर बार का तन्ने बेरा, बालकपण तै तू रहो है, सब क्याहें की मौज सै। हाँ जी। और सारा परिवार एक, आज तक कीड़ी का खुड़का नहीं है। चलो कोई बात कोनी जी, उन तै रिश्ता तोड़ देंगे और थारे तै रिश्ता जोड़ देंगे। न्यू है संदीप, चलो ये मर पड़ के तो हमने गाड़ी दे भी दी, तो मांगणिया कदे पेट भरे कोनी, तड़का किमे, परसों किमे। आगे छोरी ने दिक्कतें होगी। देखो जी, म्हारा पे एक छोरी छोरी, कदे तम भी तड़का न्यू कहो यो चाहिए, यो चाहिए। संदीप, इतने दिन में मेरी यह पिछाण करी तने। आपका तो बेरा है जी, आप वर्गा परिवार कित मिले संसार में। आप तो भाग आले सो और गरीबां की सेवा करो हो। चिंता ना करे तू, बस तैयारी कर और बता दे तेरी मामी ने कि उसे दिन ब्याह होगा। और पीसे दूंगा तने, सूट साट आड़े तै लेने हैं, उनका खर्चा नहीं लगवाना है। धन्यवाद जी आपका। आजा। यो स्यान साबत उम्र भी कोनी चढ़। इनमें स्यान कोनी, आजा। हाँ भाई, के कहो था? बैठ जा, बताऊंगा। मैंने तेरी जिंदगी का फैसला लिया है एक, मानेगा? मेरी जिंदगी का फैसला? बताओ, मानण का हो तो मानूंगा। मैंने तेरे ते बिना बूझे रिश्ता कर दिया तेरा। मेरा रिश्ता? हाँ। के बात भाई, मेरे ते बिना ही पूछे? के हो गया रे? बड़ा भाई बाप बरगा हो है। हाँ रे, यो फैसला तो ले सके हो। तो ले सको हो, मेरी जिंदगी है, मेरे ते पूछोगे नहीं के? ठीक है भाई, मन्नै आज बेरा पाट्या, थम इतने बड़े हो गए, अपने फैसले खुद ले सको हो, मन्नै गलती कर दी। भाई, इसमें गलती कुछ कोनी, लेकिन एक बार मेरे तै पूछ लेंदे, के बेरा मन्नै पसंद कर राखी हो कोई, फिर? कौन पसंद कर ली? कोई ना भाभी। मन्नै तो न्यू सोची थी कि मैं जो भी फैसला करूँ घर में, मेरा परिवार मानै है। मन्नै आज बेरा पाट्या कि विरोध भी हो है मेरा। इसमें विरोध वाली कौन सी बात है भाई? के बात चल रही, मन्नै भी बताओगे? संदीप की मामा की छोरी गेल इसका रिश्ता पक्का कर दिया मैंने। अर बढ़िया बात सै। यो न्यू कह मेरे तै पूछी कोनी। इसमें पूछणा के लाग रहा था थारे ऊपर? क्या हो गया भाभी? डिम्पल का रिश्ता पक्का कर दिया इनने। हैं? और? या तो खुशी की बात सै। वो गाना गा, भाभी आवेगी। तू मत गा है, हम गा सकां हां। और भाई, तू क्यों मुंह लटका रहा है? छोरी थोड़ी देता है। और छोरी की बात कोनी। तो? यार, मेरे तै पूछनी तो चाहिए थी। तन्नै कोई और पसंद कर राखी है के छोरी? मन्नै तो कोई पसंद कोनी कर राखी। फिर तेरे खातर हम गलत छोरी देखांगे। ठीक सै भाई, तमनै जिसा लागै ना, उसा कर लो, मैं थारै गेल ही। फिर इतनी बड़ी बात करी तै, शुरू में या बात बोल दे रे, मेरा कालजा बैठा जा था। तो मैं मजाक भी नहीं कर सकता। ले। ओहो, तैयार बैठा था यो तो। बोल, मेरा जी काढ दिया इसने इसी। मेरा क्या सोचा भाई साहब कि मेरे तै तो पूछण को, हाँ, मेरा ब्याह हो जा। अरे देख, किसी किसी बात करै है, मेरे तै पूछनी चाहिए, न्यू करना चाहिए, ब्याह खातर तो लाडू फूट जाए है। अरे भाई, मैं सीधी सीधी कहंदा ना, तो भाई न्यू कहंदा त्यारे बैठा है, मैं तो मजाक करूँ था। वाह, बात तो इबे भी होगी, भाई नै तो इबे बेरा पाट गया, शुरू में ना भर लेंदा। फिर इब बहस क्यां तै करण लाग रहे इस बात पे? ये तो खुशी का दिन है। 15 दिन पाछे ब्याह है रे। बढ़िया कर दिया भाई, टाइम तै ब्याह कर दिया, ना ऊपर तै लिस्ट और रंड आली, नाम था इसका। न्यू बताओ ना, 15 दिन में तैयारी किस तरह करांगे? मन्नै तो इतनी करनी पड़ेगी तैयारी तो, आज तै शुरू कर दे। हाँ। चलो तो फिर बाजार में चलांगे बेबे, ड्रेस लेके आणी मन्नै तो घणी सारी। और के? घणा खर्चा ना कराओ। उन्हें का उन्हें का फोन आ गया के? हाँ। हाँ जी। कर लो तुम बात। तो शर्म आ जा। हाँ जी, आपने कही थी उसे हिसाब पै हो गया ब्याह। ठीक है। भाई साहब, थोड़े बहुत आपां नै चाहिए। अरे जो भी चाहिए था हमने लिया यो। कह दी भाभी नै। वो पकड़ा दे के पकड़ा 200 रुपये। वो रुपया बैग इसे नै संभला दिए। ठीक सै अक्षय, मैं तो थमनै ही दे दूंगी। ले आइयो, किमे लेणा हो। तू बता, तन्नै तो लत्ते लेण की जरूरत है कोनी, पिछले महीने लेके तो आया था। वे पहरूंगा, मेरे भाई का क्या है, दोनों कोनी पड़ोस में जाना है। ले आइयो, ले आइयो, जिद्दी ना करो थम भी। इन दो दो जोड़ी फालतू दुआ दी। मैं कौन हूँ दुआण आली? आप चाल पड़ियो साथ में। हाँ। मेरे आगै तो एक जोड़ी भी कोनी लेवैं, शर्माओगे। ठीक सै तो मधु और मैं चले जाएंगे। क्यों मधु? ठीक सै, आज तै शॉपिंग शुरू कर दो, टाइम थोड़ा रह रहा है। चल तो फिर चलेंगे बेबे। हाँ, चल रोटी खा ले तू, चल। चल। देख, रोटी में हमारी गली थोड़ी सी है। आज थोड़ी सफाई है। दे देंगे यार। आज ओए, ये कित रहगी? मधु, ए छोरी। अच्छा, तू सही। शर्मावा मेरे आगै। हाय, जमाए सुथरी या तो। कटवा रे टीका। अरे चुप कोन रे, तन्नै कोन दिखता भाई खड़ा है? भाई आगे चल, खड़ा है। चलो। आ जाओ। ले बेबे, पकड़ ले। इन पे मैं लेना भी हुआ, एक दो रुपये की मैं दे। हाँ, वे तो मैं भूले गई। इब थारा बाण कोनी तो मैं वो कसर पूरी करूंगी। 2 रुपये, 5000। बाण ते दिया करो। देवर, इब तो इसका हक है, भाण तो सै कोनी। ते मैं ले कोन रहा, भाई ले गया सारे। झूठ तो बोल ले ना, रहण दे, कती जेब खाली ना है। कोई ना, जीजा नै कोन छोड़ूं, मैं आ जाऊं, लेकर आऊंगी रुपये। चल। आराम से। आई बेबे, मैं सुथरी ले आई थी तो। क्या हो गया? मुंह फुला के तो बैठी है। आज तन्नै बेरा है? के है। बेरा तो मन्नै सारा है कि आज के है के ना, लेकिन जो थम करवाण लाग रहे हो ना, वो बहुत गलत है। अरे हमने के गलत कर दिया जो तू आंदे नू बोलण लागी? मैं तो किम्मे गलत ना बोलना चाहूँ थी जी, पर थम बुलवाण के काम करो हो। थमने आते ही मेरा गृह प्रवेश एक विधवा कन करवा दिया। विधवा? कौन कहै वा विधवा है? हाँ तो गांव की लुगाई कहण लाग री, वे के झूठ बोले थी? अरे तू गांव आळां की बातां विश्वास ना करै। मानूं उसका बचपन में ब्याह होड़ा है, लेकिन नू थोड़ी है कि वा चली गई थी उड़ै। मानूं उसका बाल विवाह होड़ा है, लेकिन वा गई कोनी, उसका धणी तो पहले ही मर गया था। उसके साथ कुछ भी होया हो, पर म्हारे साथ तो अपसगुन करगी ना वा। एक बात बताऊं, तू ये घर पाड़ण आळे काम ना करै। मन्ने के कर दिया? और के, फोन पर तो इतनी प्यार भरी बात करया करती, और आंदे तू मेरे ऊपर टाडण आगी, के बात है? तो टाडूं ना तो और के करूं? तू है ना, बस मैं तन्नै सही कहण लाग रहा हूँ, अपना जिस चाल चाल जाए ना, उस चाल चाले जाण दे। अगर मन्ने कोई जायज बात बोल दी, इसका मतलब मैं गलत हूँ, मन्ने घर पाड़ दिया? अरे इन बातां दिल पर ना ले, अर ना मन्ने छो दुआ। वो बचपन तै आड़ै रह है, म्हारे गेल कदे गलत कोनी होया, तो इब के गलत हो जाएगा, तू बता। गलत हो जा बता के ना होया करै, कदे भी हो जा। अर नू बताओ, इस शुभ घड़ी में तो उसने दूर राखणी चाहिए थी। थम सारे रीति रिवाज ही उसकन करवाण लाग रहे हो। अर या घटना तेरे सेती हो जांदी, तेरे माँ बाप तन्नै घर तै काढ देंदे? देखो जी, मन्ने इस बात पर आपसे कोई बहस ना करनी, पर मेरी बात सुन लो, उसने मेरे ते दूर ही राखियो। तै तो करै खामखा की बात, समझी? ओ बिना बाप का बेटा सूना। पूनम, देख तो चाल लिया कर बेटा, प्याज सारी खिंडा दी तन्नै। फिर रास्ता में धरनी जरूरी थी? मैं चक्कू ए टोहूं थी, ठा कै बाहर न हो जाती। बेबे, गलती करा खुद अर नाम लगाओ मेरा। नू भी देखना चाहिए कि धरा के है। मन्नै के गलती कर दी, नू बताइए एक बारी। तो और के, मन्ने धरी है ये उरे? ए धरी तो मन्ने है, तेरी आंख सै, फूटी ना पड़ी। अच्छा, तो मैं नू नीचे देखती चालूं भाई, एड़े इस घर में कुछ भी सामान कितै भी मिल सके है ना? मतलब किसी नै थोड़ी बहुत सेंस है या ना है इस घर में? बेरा कोनी, क्यों सिर नै हो रही है तू? मैं सिर नै हो रही हूँ? तो खुद की गलती नहीं मानोगे अभी भी? के गलती कर दी? तो या गलती मैंने करी है? ना, मन्ने ही कर दी बेबे। इतनी टाडै ना म्हारे। मैं तो कितै टाडूं ना, ठीक सै, अपना सही सही काम करया करो। सही ए करूँ हूँ, तेरै हो के रह्या है? मेरे तो किम्मे ना हो रह्या, थम थारी बता दो, के चाहो मेरे तै, जीण दोगे के ना जीण दो? आए बेबे, मन्ने अपनी गलती मान तो ली, तू क्यों बात नै बढ़ावै है? गलती तो तन्ने घणी कर राखी है, कौन कौन सी मानेगी? कर के दिया इसा, मेरे तो नुए समझ में ना आ रही। एक बात बता, तन्ने अपनी बेबे बुला रखी है अड़े, के खर्चा ना होता इसका? मेरी बात सुन, या छोटी ही थी ना, जब आई थी मेरे गैल, अर किसे नै पर तेरी गैल दहेज में आई है के या? ऐतराज मन्ने सै, किसी नै हो या ना हो। तो म्हारे घर में कोई और है तो कोनी संभालणिया, इसके तो मैं ही हूँ, मैं ही माँ बाप, मैं ही भाई इसका। फिर तन्ने ठेका ले लिया इसका? तो ले राख्या है, इसका जीजा का घर कोनी है यो। इसके जीजा का घर है कि इसके लोग का? बता तो दे, चाल के रहा है। पूनम, के बोलने लाग रही है? सोच समझ के बोल। ये जुबान पे लगाम लगा ले, बहुत घणी बोल ली। मैं तो नू ही बोलूंगी, थारे पे जो बिगड़े बिगाड़ लो। कदे ना बोले। अच्छा, के कर लेगी? रहन दे, ना बुलवा मेरे ते। ना बोल ले ना। तू इस घर की बहू ना, मैं भी बहू हूँ इस घर की। हाँ, तो तेरी बेबे कुछ ना लागती, ठीक सै, वा इस घर की बहू ना है। तेरे ते पहले मैं आई थी, उसका पूरा हक है उरे रहन का। जब किसे का कोई ऐतराज कोनी, तेरे क्यों है? तू कमा के लेके आवे के इस घर में? अच्छा, फिर माँ तो मेरे भी एकली है पीछा ने, मैं भी ले आऊंगी उसने अड़े। हाँ तो लिया, कौन नाटे है, बढ़िया है, म्हारे घर में बर्थडे आ जाएंगे, उसकी सेवा पानी हो जाएगी। इस घर ने बसण ना दिए तू, ठीक सै? हाँ, बुलावेगी तू तो, ताकि कोई कुछ कहवे ना फिर तने। ए, तू काम कर ले, बेरा नी दिमाग में के बड़ रहा तेरे। मेरी बात सुन ले, रसोई में बड़न की जरूरत ना है इसे, ठीक सै? हाँ तो कर ले फिर काम, मैं तो बाहर काम ना करूं मैं, काम करेगी तू। दिमाग खराब हो गया लाग के। इब काल तो राम ने झड़ी ला दी, रुकण का नाम ए कोनी लेंदा। और बढ़िया है, गर्मी खत्म हो जाएगी। अरे वो धान डूब गए सारे। हे भगवान, वो तो मेरे याद ही कोनी थे। तो अपना बस की थोड़ी है, राम के मानने अपना क्या आता है। राम राम भाई। राम राम, डिम्पल आ गया? राम राम। आ गया भाई। छुट्टी बारिश हो रही। कै दिन की छुट्टी आया है? जाऊंगा ये 2-3 दिन। भाई, इब तेरा ब्याह हो गया, एक काम कर, तू नौकरी छोड़ दे। इसी बात करे भाई, घर खर्चा कुकर चालेगा? अरे अपने कितने खेत रहे, खेती बाड़ी संभाल, और ठेके नै ले लेंगे दो चार। तो खेती बाड़ी तन्नै बेरा है, मेरे को बणे कोनी। तन्ने क्यों करनी है? मजदूर करेंगे काम। अर भाई जिम्मेदारी ले ले। अर भाई बहू भी आणी है, न्यू अच्छा कोनी लागे भाई, 10 दिन तक या भुंडा मुंह बनाई रखे, डिम्पल आया कोनी, हमने भी अच्छा कोनी लागदा। अर सारी उम्र पड़ी है भाई, आगे कर लिए किमे काम धंधा सेट। तो अच्छा तो मन्ने भी कोनी लागदा, इब मैं उड़े ले जाऊंगा, बाहर कितने खर्चे हो जाएंगे, न्यू बताओ। जब तो कहन लाग रहे हैं, थम उरे आ जाओ, खेत भी संभाल लियो, नहीं बहू ने भी। ठीक। न्यू है डिम्पल, अपने चार पांच तो भैंस बंध रही है, और दो चार बांध लेंगे। दो बिहारी तो अपना काम करे हैं, और वो न्यू ले बाबूजी दो और ले आएंगे। तो सिर्फ देख रेख करनी है भाई, अपना हिसाब किताब रखे, कितना दूध बिक्या है, और खेतां में उन पर काम कराई जा। अरे भाई, तू बातां में किसे ने जितन दे है, मन्ने बेरा है, अड़े रहना ही पड़ेगा। हाँ, रहना पड़ेगा, म्हारा भी जी लग रहेगा, म्हारा भाई म्हारा धोरे है। अरे इतनी तनख्वाह भी तो कोनी, इतनी दूर पड़्या है तू, 20-25 हजार में हो के है? वा बात तो सही है, लेकिन न्यू है, ठोड़ पड़े पत्थर भारी हो है। तो भगवान का दिया सब किमे है ना अपने। या तो सही। इतनी मेहनत आड़े कर लेंगे, उस तै दुगने कमावांगे यार, घर के घर में रहवांगे। क्यों किसे की गुलामी करनी? नौकरी के खिलाफ मैं शुरू तै था, जिद भी तू कोनी मान्या। भाई, मेरा जी कोनी लागेगा था घर में। नौकरी का मतलब हो है नौकर, नौकर बन के रह जावां आप ही। और खुद का काम हो ना, चाहे थोड़ा कर लिया भी, उसमें मजा ही न्यारा हो है। इब जी लगाण खातर लेकर आ रही हाँ, ठीक है, इब तो लाग जाना चाहिए। तै भी भाभी, भाई का गए। जा बाबू, नम बाट देख दियो, मिल ले। ठीक सै भाई। चाय पानी पी ले। किमे तो शर्म करया करे, छोटा भाई है मेरा, शर्मावे है। ओहो, देवर भाभी, हम तो के बात हो गई, क्या? फिर न्यारे बैठ के मजाक कर लिया करो। ठीक सही, डिम्पल भी आड़े रह जाएगा। बहू का भी जी लाग जाएगा। और ना तो चिड़चिड़ा स्वभाव हो गया था इस बहू का। तो मन्ने कही थी तेरे ते ही। घणी ना बोल्या कर इसते, बालक सै बे, दूसरे घर तै आई है, धीरे धीरे संभल जाएगी। ठीक सै, मैं तो इब ना बोलूं किमे भी। देख, बाकी एक आधी बार बोलना भी जरूरी हुआ है। तेरा आगे छोटे छोटे थे और ओड जोड़ हो गए, तन्ने दूसरी माँ ए मानना है। हाँ यार। कदे नू ना कुहाइए आगे के भाई, भाइया के मन पाट गए। या तो आप चिंता ही ना करो, मैं बांध के रखूंगी परिवार ने। यो ए विश्वास बनाई राखिए, जो इब ती निभाई है, आगे भी न्यू चालना चाहिए। थम भी बातां में लगा ल्यो मन्ने। डिम्पल आया है, खाना पीना बना दो इसके खातर। ठीक सै। और बेचारी वा अकेली दुखी होगी। के बात? मैं तन्ने सारा देखा है, तू छत पर खड़ी है। एक बात बता, तेरे में तो दिमाग कोन्या, कम से कम कोई फैसला लेण तै पहले मेरे ते ही पूछ लिया कर। तेरे ते के पूछना? उड़े जेठ जी तन्ने इतना बढ़िया ऑप्शन देण लाग रहा, अर तू नाट आया। सारी हाण तेरे दिमाग में उल्टे ख्याल आंदे रहेंगे, किमे मन्ने भी समझा दिया कर, अक के चल रहा तेरे दिमाग में। मेरी समझायोड़ी तू माने है? मानण की बात होगी तो जरूर मानूंगा, और ना मानण की होगी तो तन्ने बेरा ही है। तो मानण की बात सै इसमें। पागल, के तेरे है नौकरी में, नू तो देख, 20-25 हजार रुपये ल्यावेगा। अर ऐड़े, ऐड़े जेठ जी तन्ने सारी प्रॉपर्टी संभालण खातर कह रहे हैं, सारी जमीन जायदाद धीरे धीरे अपना कब्जा में कर लेंगे। ये तो संभालण की कहवे है, बाद में सब कुछ अपना होगा। किसा दिमाग ले रही है तू? एक भाई ने भाई तै पाड़ेगी, हैं? ओड ओड थे हम, जद माँ बाप मरे थे और उसने पाले हाँ, समझी? बस, और कुछ? अरे और कुछ क्या होगा? नू बता मन्ने। एक बात बता, उसने पाल दिए तो कोई बड़ा काम कर दिया? हर भाई अपना भाई खातर करे है यो काम तो। 2 मिनट लाग दी, घर तै भी काढ सका था। क्यों काढ देगा? म्हारा हक कोन्या? मैं एक बात बताऊं तन्ने, तू आराम तै बोल्या कर एक तो मेरे तै। देखो, मैं आराम तै ही बोल रही हूँ, लेकिन फिलहाल जो मैं कह रही ना, उस बात पर गौर करो। मैं अपना भला खातर कहूँ हूँ, अपना फ्यूचर का बारे में सोचो, कल ने अपने बालक चिलक भी होने हैं। फिर? ये आपां नै घर तै काढ देंगे, या जमीन कोनी देंगे। क्यों काढ देंगे घर तै बाहर? एक बात सोचो, आप नौकरी नै बिल्कुल छोड़ दो, आप बस अपना जमींदारा संभालो। अर धीरे धीरे जेठ जी तो जावैं ए ना खेत में, थम संभालियो, अर धीरे धीरे नू ही कब्जा हो जाएगा। तड़कै नू भी कह दिए, इन्हें जहर की गोली दे दे, ये मर जाएंगे। मेरा बस ना चालै, यो भी कर दूं। फालतू ना बोलै, जै आज पाछै ये बात कह दी ना, तन्नै जान तै मार दूंगा। क्यों मार देगा जान तै? ब्याही आ रही हूँ, भाज के ना आ रही तेरी गैल, ठीक सै? कोनी मैं किस स्वभाव का हूँ। तू किसे भी स्वभाव का हो, मन्नै उस चीज तै मतलब कोना। मेरे घर आळां नै मेरे करम फोड़ दिए जो तेरै ब्याह दी। आदमी बात ए ना मानता मेरी तो। अरे रहण दे, ब्याह दी। वो संदीप आके रोण लाग गया बाहर नाक गया, बोल्या मेरी भाण का उसमें दहेज मांगै हैं, ज्यादा ब्याहणी अपनी थी तू। अर मन्नै नू कोनी बेरा था अक तू इसी लिकड़ेगी। क्यों? इसी नै मैंने के कर दिया? क्यों? भाई तै भाई नै पाड़ण लाग रही और इस्तेमाल तू करेगी के तू? एक बात बता, तन्नै भाई के अलावा और किमे दिखै भी है कि ना दिखै? अरे घरआली भी है तेरै, उस कैड़ी नै भी देख ले। मेरा भाई मेरी जान है, समझी? इस दिल में बसा है वो। यो भाई तन्नै बर्बाद करके छोड़ेगा, देख लिए। हो जाऊंगा बर्बाद। अरे एक बात और सुन ले, इस भगवान कसम खा के कहूँ, दुनिया की नजरां में अपणा रिश्ता पति पत्नी का है, लेकिन अपणे बीच में सब कुछ खत्म है, सोच लिए। अक्षय। हाँ भाभी। एक बार मन्नै बस स्टैंड तक छोड़िए ना। भाभी चले जाओ ना, पढ़ाई करो। तेरा भाई कोना घर नै, तन्नै छोड़ के आणी पड़ूंगी आज मैं। तो भाभी तन्नै ही बेरा, पेपर सर पै आ रहे हैं, टाइम कोनी मेरे पे। 10-15 मिनट में के हो जाएगा? अर जब आप चले जाओगे तो क्या हो जाएगा? घणे ऑटो चाले हैं। थोड़ी देर बाद आके पढ़ लिए, मन्नै जरूरी काम सै, एक बार छोड़िए ना। बड़ी जिद्दी है, मैं जाऊं बस, जब भी जाओगे आप। कमाल करै अक्षय तू भी, सारे के सारे घर के एक जिसे हो रहे हैं। कमाल तो तू कर रही है भाभी। तो मैंने एक काम की कह दी, कौन सी बड़ी बात होगी? तो मन्नै भी तो नू कही है, मैं काम करण लाग रहा हूँ। इसा के काम कर रहा है तू? दिखता कोनी, आंधी थोड़ी है तू। ना सही सै, तै एक काम की कह दो, किताब का बहाना तैयार रहवै है तेरे कने, नहीं सारे दिन हांडे जावेगा काल में। तो वो बता भी तो जा है, बता भी छोड़ के आऊं तन्नै। ठीक सै, मन्नै छोड़ के आवे, मैं तो अपना आप चली जाऊंगी, सारे घर के एक जैसे हैं। चली जा फिर, के शान दिखावै। हे राम जी। एक बात बता, मेरी इस घर में कोई इज्जत सै कोन्या? इज्जत सै, क्यों कोनी? सारे के सारे काम नै नाट जावै, मैं किम्मे ना लागती के इस घर की? पूनम, तू नू किस तरह बात करण लाग रही है? जिठाणी है तेरी। चुप रह, तेरे तै बात ना कर रही ना मैं, बीच में ना बोले। हाँ तो मेरी बेबे तै इस तरीके तै बात ना करै, अपणी तमीज में बात करै। मैं तो अपणी तमीज में ही सूं, तू अपणी औकात में रह, ठीक सै? इस घर की सदस्य ना है तू, बनण की कोशिश ना कर। अर तू के चाहवै तू म्हारे तै? ना तू नू चाहवै जै न्यारा हो जा तो हम तो न्यारे हो जांगे। हाय, मैं नू क्यों चाहूंगी? मैं तो नू चाहूँ सारे मिल के रहवें अपणे परिवार में। तै मिलके रहण तो कोनी देती, 24 घंटे तो बात करे जावै। क्यां में तू बात करती पूनम? खुद तै ऊपर मेरी बेबे थमनै राखै है, थारी खुशी के बारे में सोचै है। तू तो अपणी चोंच नै बंद ही कर ले, तू भी बोलण जोगी सै के? विधवा किते की, अर हांडै कुंवारी की ढाळ। विधवा? हाँ विधवा, तू विधवा। नू बात छुपोया तो छुपै कोना, बता क्यों ना दो इस तै कि इसका बचपन में ही ब्याह हो गया था अर इसका आदमी मर गया था। अपणे आदमी नै तो खाई गई अर एड़े रह के म्हारी इज्जत को और बट्टा लगाण लाग रही है। मन्नै नू लागै हमनै भी स्वर्ग सिधार के जावैगी या। मधु। पूनम, तन्नै अच्छा कोनी करया, बहुत बड़ी गलती कर दी। मन्नै के गलती कर दी? म्हारा पूरा परिवार नै इसतै या बात छुपा राखी थी, आज तक नहीं बताई थी। अच्छा। अर तन्नै एकदम में बता दी। तो फेर के गलत करया? मेरी भाण के आंख्यां में आंसू इब तै नहीं आए थे, अर तन्नै तो जिंदगी भर का दुख दे दिया इसतै। मन्नै दुख दे दिया? अर या हमनै दुख देण लाग रही है रह के, वा दुख ना दिखता तन्नै? तेरा के ऊपर का खावै थी या? बताइए। नू ही सोच ले, अब मेरे हिस्से का खाण लाग रही है या। हद पार कर दी तन्नै तो आज। हद पार मन्नै ना करी, हद पार तो थम दोनों भाण करण लाग रही हो। कौन सी हद पार कर दी? लिमिट में रहवै या छोरी उरै, किसे नै लेके थोड़ी भागी है। जिस तरियां हम कहां उस तरियां चालण लाग रही है, फिर भी इस में कमी। थम ए तो ना मानते कमी, ये आस पड़ोस के सारे कहण लाग रहे, सारे जाणै इसनै सहज इसी नै, ठीक सै? लोगां का काम है भौंकण का, मैं लोगां की ना मान्या करती। हाँ, हाँ, तू तो सफाई देवेगी ना, तेरी बेबे जो ठहरी। तो मन्नै बेरा है, इतनी थी ना, जब तक पालण लाग रही हूँ उसनै। एक बात बताऊं, तेरे सच्चाई छुपोया तै सच्चाई बदल ना जावै, ठीक सै? जो सच है ना, वो रहेगा। ए बेबे, हाथ जुड़वा ले, मेरे तै इतनी कड़वी बात ना सुनी जा, मेरे कानां में भी दर्द होवै है। हाँ तो जा ना, फिर क्यों खड़ी है अड़ै? कानां में चुभै है। दिमाग तो मेरा खराब सै जो मैं थारे कन आके बात करूँ हूँ। मधु, ए छोरी। हाँ बेबे, के कहती? यो के पहर राख्या तन्नै? बावली हो रही है के? भीतर जा, रै कपड़े बदल कै आ। बावली तो बेबे आज तक थी, लेकिन इब समझ में आई है मेरी जिंदगी की असली सच्चाई के है। पाप तो मेरे पै हो रहा है, चाहे अनजाणे में हो रहा हो। मैं एक विधवा हूँ, अर एक विधवा की असली जिंदगी या ए है। उसनै कह दी और तन्नै मान ली। बावली है, मन्नै तो किमे कोनी कही तेरे तै। चली जा, जा, बदल ले कपड़े। कद लग सच्चाई नै कोनी अपनाओगी तू? मधु। बाळक कोनी मैं, सारी बात समझ में आवै मेरे। पागल होगी तू तो, मैं तन्नै नू कोनी देख सकती। लाडो। ना बेबे, अगर मैं उस ढाल रहूं ना, तो ये गाम राम आळे ताने मारैं थारे पै। इब समझ में आई मेरै, वे इसी इसी बात क्यां तै कहा करदे। ठीक हूँ मैं। जब भगवान नै ही मेरे खातर यो सब कुछ सोच राख्या है, तो आपां बदलाव करण आळे कौण हां? ए, तेरी जिंदगी है, अपणे तरीके तै जी, क्यों लोगां की मानै है तू? विधवा की कोई जिंदगी ना होती, सिवाय सफेद लिबास के। बस, बहुत सुण ली तेरी, विधवा हूँ, विधवा हूँ। जो होणा था हो लिया, अर छोटी थी जब होया था, तन्नै के बेरा था ब्याह के होवै है अर विधवा के होवै है? समझ तो तन्नै इब आई है ना। हाँ तो बेबे, जो गलती मेरे पै जाणे अनजाणे में हुई है, उसनै सुधार तो सकूँ ही हूँ मैं। तेरे तै किमे गलती कोनी हुई मधु, या तो किस्मत की बात है। अर तू उसनै लेके बैठ जागी के? इब तो तेरी उम्र के होई है, नू बता। ये बात का कोई फायदा कोनी बेबे। इसका मतलब इस घर में इस बहू की चालेगी, किसे की कोनी चालै। के है यो? आप खुद देख लो, के हो रहा है। तू कोनी मानी नै, तन्नै कही होगी मधु तै यो लिबास पहरण की। मैं पागल हूँ के? अपणी बेबे नै सच्चाई बताऊंगी। तू किसनै बताई? स्याणा, मन्नै कोनी बताई, ये सारी बात पूनम नै बताई है। मन्नै कोनी बेरा था या बहू इसा काम करेगी। बहुत करड़ा काम कर दिया। इब यो घर बिखरेगा, कोनी बसै। देख लिया मन्नै ढंग। आप समझाओ ना मधु नै। नाश होण की कगार पै आ गया यो। अर कुकर बांध रखा था मन्नै सारा घर। इब मन्नै नू दिखै है, सब किमे बिखरेगा। इब ताईं इस बहू की सारी गलती माफ करी थी मन्नै, पर इब के करूं मैं? आप नू ना टूटो, आप समझा दो ना मधु नै। अपणे तो बेटी बराबर है या, मान जाएगी आपकी बात। जिननै समझणा चाहिए था, उननै तो कोनी समझया। डिम्पल तै बात करो, या तो बिराणी जाई है। जा, मधु नै संभाल। ठीक है, अर आप भी हिम्मत राखो, नू ना तोड़ो। वाइट कपड़े? के बात है? कॉलेज में प्रोग्राम है के? इसा सा ले रखा है। बोलती क्यों ना है? तू तो तड़कते भड़कते कपड़े पहरया करै। आज ये साड़ी किस तरह बांध ली? मधु? गए वे दिन। गए वे दिन? के बोलै तू? जब मधु चहकती हांड्या करदी इस घर के आंगण में। तो इब क्यों ऐसा? सब कुछ बदल गया। तू सच में पागल पुगल हो रही है? के बोलण लाग रही है तू? इब तो जब भी तू मन्ने देखेगा तो इस धोली साड़ी में। तैयारी तो करेगी, पहले तो डायलॉग मारण लाग रही है। डायलॉग तो जिंदगी ने मार दिए। मैं सोचा तू मजाक करे, मैं दुख की बात है, बता। विधवा हूँ अक से मैं। तू? हाँ, मैं। मधु, दिमाग दुमाग चल गया तेरा? विधवा है, तेरी तो शादी भी ना हुई, विधवा कित तै हो जाएगी? शादी तो हुई थी अक से, जिसका ना मन्ने बेरा था अर ना तन्ने। देख मधु, सही बताऊं, मेरे होण लागी टेंशन। के बोलण की लाग रही है, के बताण लाग रही है? टेंशन की कोई बात ना है, मेरी जिंदगी की यह सच्चाई है। मैं एक बाल विधवा हूँ। मेरे माँ बाप ने, छोटी सी थी मैं जब भी मेरा ब्याह कर दिया था। अर जब भी मेरा घर आला मर गया था, लेकिन इस बात का मन्ने इब बेरा लाग्या है। आज बेरा पट्या मन्ने। मेरे ते बेबे क्यों रोक्या करती ढंग के कपड़े पहरण तै, क्यों कहा करती वा मन्ने शुरू तै, हांसती बोलती ना रहा कर, अच्छा कोनी लागदा। मन्ने के बेरा था, तेरे विधवा होण का कारण नाट्या करदी वा। तो मधु, इसमें तेरा कोई कसूर कोनी। कसूर सारा मेरा ही है। मन्ने विधवा के सारे नियम तोड़े हैं, पर इब मैं अपनी गलती ने सुधारूंगी। और अक्षय, तू भी मेरे ते ज्यादा ना बोल्या कर, ना मेरे साथ आगे तै कोई मजाक करिए। भाई, राम राम भाई। राम राम तो ठीक सै, तू बिना बताए चाणचक क्यूकर आगी है, के बात है? सब राजी खुशी तो होंगे? हाँ, सब राजी खुशी, सब कुछ मेरी मुट्ठी का हो रहा है। जित मर्जी करे उत आऊं हूँ, जित मर्जी करे उत जाऊं हूँ। अच्छा, इतना यो रंग बदल दिया? मतलब, रंग बदलने वाली कौन सी बात है इसमें? मतलब के कहण लाग री रे? मन मर्जी तै जो करणा है, जड़ै जाणा है, सब किमे मेरी मुट्ठी में है। बावली हो रही है के तू? उस घर में ब्याह राखी हूँ और उस घर ने मुट्ठी में लेण का हक तो मेरा बणे है। या तेरी गलत सोच है छोरी। वो आदमी बेरा है, किसी मुसीबत में अपणे काम आए थे, अपनी इज्जत राखी थी उनने। इज्जत राखी थी? क्या इज्जत राख दी उनने? बावली, तेरा पहली रिश्ता करया था ना, ब्याह तै 10 दिन पहली, बोल्या मन्ने गाड़ी चाहिए है, ठीक है, अर गाड़ी का अपणा ब्योंत कोनी था। हनुमान जी तै बात करी ना, न्यू बोल्या, चिंता ना करै बेटा, थारी इज्जत रखणा मेरा हाथ में है। जब उसने रिश्ता यो पक्का करया था। हाँ तो कौन सा एहसान कर दिया? उसका बेटा उस तरह भी अपाहिज है, कौन ब्याह करे था उसका? और है अपाहिज, जिन पैर आई है ना, उल्टी ओड़े डगर जा, घर ने कोनी बड़न दूंगा। क्यों? क्यों के? म्हारी और इज्जत खराब करण लाग रही है तू तो, रूस के आगी। तड़के उनके आगे कुकर जावांगे हम, और के जवाब देवांगे? भाई, मैं रूस के ना आई, बस बात इतनी है कि मैं बता के ना आई। बस तो नहीं बताई ना, तो बात गड़बड़ में है, उल्टी डगर जा। किसी बात करे भाई तू, घर आयोड़ी भाण ने उल्टी भेजे है? मैं धक्के मार दूंगा, मन्ने इज्जत प्यारी है, बाण प्यारी कोनी। ठीक सै, आइंदा कदे आऊं भी कोनी मैं। कौन है तू? कौन हो? के बात होगी? छो में क्यां आ री है? सै कौन? जाण ना पिछाण। ठाड़ तै हाथ किस तरह पकड़्या तने? तो जाण पिछाण तो बणाया तै बण्या करे, न्यू थोड़ी ना है। मन्ने जाण पिछाण बनाणी कोना, खामखा मुंह लाग रहा है मेरे। तन्ने ना बनानी तो के हो गया, मन्ने तो बनानी है। तू जा, रास्ता नाप अपना। मैंने को हाथ ना लगा मेरे। थप्पड़ ना मारो जी, मन्ने थप्पड़ मारो ना तो बड़ो बड़ो प्यार सो आवे। थप्पड़ ना मारूं, आरती तारूं तेरी। न्यू गाल के मां मेरा हाथ पकड़ रहा। जाणे भी है इसका अंजाम क्या होवेगा? अरे इसी चाल लो, पकड़ लूंगा। शर्म आवे तने? तेरे घर में भाण बेटी कोना के? मेरे घर में तो सब किमे है, लेकिन तू बता दे ना, तेरे के मर्ज है? मेरे या मर्ज है, तेरे एक दो और टेकणा पड़ेगा, तू न्यू मानने कोना। घणा दम लागे तेरे अंदर, न्यू ना मानने तू। हाथ छोड़ मेरा, हाथ छोड़। आ, बचाओ, छोड़, छोड़। के है? के है? ओ। के है रे? के है? तन्ने बेरा कौन है या? लगा हाथ। लगा हाथ। लगा ही बात है। मैं इसने के कहा था, ये ही खुद। बताऊं? हैं? के कहता है? अक्षय, छोड़ दे इसे। निकल। अरे भाभी, तू कित आ री, न्यू देख, सीधा सीधा रास्ता है, आड़े तै लिकड़ के आई है। अक्षय, मैं संदीप होर के गई थी। मन्ने सोची छोटा रास्ता पड़ेगा, जब इंगा का आ गई, पर मन्ने के बेरा था। चलो घर ने, आ जाओ। आ जाओ भाभी। क्यां तै ल्याया इसनै आड़ै? जी, माफ कर दो मन्ने, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। गलती तेरे पै नहीं, गलती मेरे पै हुई है। तन्नै सात फेरे करके ल्याया था इस घर में। बता, कित कमी छोड़ी हमने? के कसूर था हमारा जो तू हमने घर तै काढै थी? मेरे तै बहुत बड़ी भूल हुई है। मन्ने रिश्ता नाता की कदर ना थी, पर इब मेरे ठोकर लाग गई। समझ में तेरे नहीं, समझ में मेरे आगी। जो मेरे माँ बाप समान भाई भाभी की इज्जत नहीं कर सकता ना, उस खातर इस घर में कोई जगह कोनी। लिकड़ जा आड़े तै। अरे किसी बात करो, मैं कित जाऊंगी मैं? कित्ते जा, भाड़ में पड़ मेरी ओड़ तै। ओ, इतना बड्डा कोनी होया है, घर के सारे फैसले तू ए लेगा। अर जब बहू नै गलती का एहसास है, तो तू काढणिया कौन है भाई? झोली पसार के मन्नै मांगी थी या। तो भाई इसने करया वो कोनी दिखदा थमने? देवर, बस भी करो इब। बेचारी वा रोण लाग रही है। बेबे, माफ कर दे मन्ने। आइंदा जिस तरह थम कहोगे ना, उसे तरह सारे काम करूंगी, कदे लड़ाई ना करूं। करे तो जद की ना इस घर में रहेगी। भाई। मैं कोनी राखूं तन्ने एक तलाक तै। डिम्पल, मैं चला जाऊं के घर छोड़ के? ना भाई। जमा इज्जत कोनी करता है तो। भाई, कर दे माफ। हो जाया करे गलती इंसान। जब नू कह दी बालक बुद्धि थी इसमें, ना समझ थी, आगी समझ में ही। मैं भी चल। इस घर में रहण के लायक कोनी। क्यों? मेरी वजह तै आज तक थारी बहुत बेइज्जती हुई है, बहुत कुछ सुणना पड़या थमने लोगां तै। मैं नहीं चाहती और अपमान हो थारा। दुनिया का काम बोलण का है ना। अर हम कदे दिल पे कोनी लिया करां इस तरां आली बातां नै। एक विधवा का इस घर में के काम है? मधु, तेरा मेरा रिश्ता जरूर अलग है, लेकिन अपनी बेटी की ढाल पाली है तू। अर तेरी जिम्मेदारी भी म्हारी है। दोबारा जाण का नाम नहीं ले देगी। मुश्किल तै ये रिश्ते बिखरे थे, सिमटण लाग रहे हैं। जा लोगां की फेर वे बात बनेगी। अर मेरे ऊपर जो विधवा का दाग लाग रहा है, वो कदे कोनी मिट सकता। अर थम ए बताओ, इस घर में मैं किस हक तै रहूंगी? जो तेरे पे विधवा का दाग लाग रहा है ना, वो भी मिटाया जाएगा, अर तेरे ती हक भी दिया जाएगा। भाई, कोई फैसला करूं, तू मानेगा नहीं? भाई, ऐसा फैसला होया कोई घर में, तेरा ना मान्या किसी। तो मेरा फैसला यो है, तू मधु गेली शादी कर ले। इसतै अच्छा जीवन साथी नहीं मिलेगा। देखी भाली, संस्कारी, दबाव कोनी करूं तेरे पे। ठीक सै। अर तू खड़ी खड़ी के देखै, गलती मान ले उसतै। बेबे, माफ कर दे मन्ने। सब तै बड्डी गुनहगार मैं तेरी हूँ। कोई बात ना, गलती इंसान तै होया करे। अपना परिवार एक हो गया, इसतै बड़ी खुशी और के होती। अर बोड़िया नू सोच लेंगे, कई बार वो तूफान आया करे नै, वो थम्या पाछे पक्षी फिर घोंसला बना ले। तू सोच लियो, थोड़े दिन खातर अपनी जिंदगी में तूफान आ गया था। अर आगे तै इसी कोई गलती नहीं करेगा, ना कोई जाण का नाम लेगा अर ना कोई रिश्ते तोड़न का। टेंट बुक करे हूँ।